वा, वा। धन्य आजेरो दन भाग्येरो। शाबास। संत महात्मा के, काना वाटी घाली घास, लट भरले दोन्ही कुस। शाबास। सामळताणी मन तृप्त हुओ। हाव। कधीतरी मनेन समाधान हुओ लखन। वा, वा। कारण की काई? एक नंबर कार्यक्रम। हाव। अशा प्रकारे की जत हाव। जागा खाली रच, वो जागा भराती आवच। वा, वा। आणि कार्यक्रम हनू वेणू। हाव रे। जना काय समाधान वच। हमार भगवान महाराज, हा, ये भी खूब काही अमृतवाणी सुनाय। शाबास। तसेच हमार गुलाब महाराज सुद्धा सुनाय। वा। कोनी? हा। करण, हा, भगवान परमात्मान, वा, सेवा भयान प्रार्थना करा, भजन सुरुवात करा, सुरुवात। हे जगदारू तू भीमानंदना। गुरु पेली विनंती तोन आजो, आजो। हे जगदारू तू भीमानंदना। गुरु पेली विनंती तोन रे आजो, विश्वव्यापक प्रभु सेवादास। हे तारे चरणे हमारो विश्वास। भगवान परमात्मा प्रभु सेवा भया। वा। ये भीमा धर्मणीरे पेट जन्मेन आयो। हा, हा। तारे चरणे कन हमारो विश्वास मेलन। वा। तोन प्रार्थना कराचा। हा। विश्वव्यापक प्रभु सेवादास। हे तारे चरणी हमारो विश्वास। वा। हे समाजेर माई रूडी आयोस। बोल, बोल। हे चल बी चल वेरो हेन हटायोस। हाक पडी फुटेला रे सारे। करण वो दी शब्द में सेवा भयान प्रार्थना कीदे। वा, वा। कारण की हा, वा। हमार गुलाब महाराज के दिना पडेर वेळ वेगी छे। पडेर वेळ वेगी, मंडप बी आधो आधो खाली वेगो। वा, वा, वा। हा, वा। हा। कारण काई? समाजेर माई काई? खूप काही हमार समाज वा, वा। एकोपा माई रेर गरज छे। रे दे भाऊ, तू काय मत करो। Hello, hello. रे जाय दे। कारण हा। रे दे। जाय दे। करण भजन कच लखन। हा। आज जागेर वेळ छे। वा, वा। कारण की काय? समाज काय? आज एकवट वेणू गरजेर छे। वा, वा। करताळी हा, वा। अब खूप काही विषय बोलेन काही हा, वा। वेळ छे चा। छे, छे। कारण हा। आणि 20 मिनिटेर माई काही कळ, 20-30 मिनिटेर माई। हा। कारण समाजे सारू काय? काहीतरी वा। समाजेन हा। मार्ग बताय करता। वा, वा। ये सेवा भया, वा। रामराव बुवाजी, हा, वा। बामणा बापू, हा, वा। परसराम बापू, खूप काही समाजेर माई कार्य करिये। वा, वा। अरे समाजेर जागेर गरज, जागेर। कारण समाजेर के छे। हा। जाग जाग रे बंजारा, ई वेळा थोडा कामी पडिया। जरा हिम्मतेती लढिया तो समाज आंग बढिया। माई कोनी जागो रे बंजारा, जागे माईती जागडिया। जाग जाग रे बंजारा, जाग, ई वेळा थोडा कामी पडिया। समाज बारे। वा, वा। ई वेळ तोन कामी पडिय। बोल। जर हिम्मतेती लढिय तो समाज मारो आंग बढिय। वाई कोनी जावर बलिदान। जगे मा इतिहास घडिय। जर इतिहास सुवर्णाक्षरेर माई जर लखा जाय, वा, वा। तो हमारो समाज हा, हा। एकीती रेणू गरजेर छ। शाबास। कोनी काई? हा। आज देखो मराठा समाज, वा। एक मराठा लाख मराठा। लाख मराठा के नाके। वा रे वा। कोनी काई? हा। प्रत्येक समाज वा रे। जेर जेर हक्के करता लढरे छ। वा। अन ओरे लारे लारे हमारो समाज सुद्धा हा वा। हमारे अधिकारे करता आरक्षणेरो मुद्दो वठाय छ। वा। कोनी काई? हा। येरे सारू एकीर गरज छ, एकीर। गरज। ए रामराव बापू पेलो लायो तो पुरावा आंग। ए दिनो तो ठहराव। वा। अब मळगी छ संधी कोनी गमावा छे, एकी जाग आवा बापूर सपनो सजावा। वेळा पडिया तो रण चढिया रे। समाज मारो आंग बढिया। कोनी जावर बलिदान, जगे मा इतिहास घडिया। ए, अरे रामराव बापू पेलो लायो तो पुरावा आंग दिनो तो ठहरावा। वा भाई वा। अब मळगी छ संधी एन कोनी गमावा छे। ए एकी जाग आवा बापूर सपनो सजावा। बोल, बोल। वेळा पडिया तो रण चढिया रे, ई वेळ तोन कामी पडिया। हिम्मतेती लढिया तो समाज मारो आंग बढिया। वाई कोनी जावर बलिदान, जगे मा इतिहास घडिया। पण कना इतिहास घडाय आपणो? आपणो इतिहास कना लखाय? वा, वा। जना आपण से संघटित विया, हा बा। संघर्ष करिया। वा रे वा। कोनी काई? हा। जना आपणो एकोबा विय। वा रे वा। जना आपणेन हा बा। कतीतरी आपणे पिढीन आंगेर पिढीन वा, कामी पडा। संधी मळेवाळ छ। हा। कोनी काई? हा बा। कारण की काई? पेले प्रथम नाईक साहेब सुद्धा आरक्षणेरो मुद्दो मांडो। मांडो, मांडो। आरक्षण बाप नाईक साहेब लायो। लायो। कोनी काई? हा बा। पेलो आरक्षण दिने ओर माई हिस्सा पडगे महाराज। हा बा। वंजारी बंजारी एक करनाके। वा। वो माईती आदो खोस लिदे। शाबास। जना मारो समाज जागो कोनी। हा। पण अब जागेर वेळ आई छ। शाबास। तो कोनी? हा। पण रामराव बापू काई? जेस टाइमेन हा। पेलो पुरावा लायो। वा। ही हैदराबाद गॅजेट अब मराठा समाज उडी माररे छ। हा। वा, वा। जना मुंबई रामराव बापू उपोषण मांडो। हा, हा। उपोषणे सारू बलाय। वा। पण हमार संख्या कमी पडगी। वा रे वा। हमारो समाज सहकार्य कोनी किदो। हा, हा। करतानी वात अतरा दन लमगी रे। वा रे वा। कोनी काई? हा। पण अब रामराव बापू पेलो लाय तो पुरावा आंग दिनो छ ठराव। वा, वा। कोनी? हा। अब मळगी छ संधी भिया, हा, वा। येन कोनी गमावा छे, एकी जाग आवा। वा। वो बापूर सपनो सजावा। वा रे वा। कोनी? हा, हा। पण वेळ पडिय तो रण चढिय। समाज मारो आंग बढिय। हा, ई वेळ तोन कामी पडिय। वा। पण ई वेळ कतीतरी आपणे पिढीन आंग बढिया होता। कामी पडेवाळ छ। हा। येरे सारू जागेर गरज, जागेर। गरज। हा। हा। अब एकी जावा भला समाजेर माई। हा। ए क्रांती घडायेरी वेळ अब आई। बोल, बोल। ए लोक जरी डाव रमिये माई माई। आहा। ए मत फस जाओ जो लालचेरे माई। वेळा पडिया तो लोई रडिया रे। वेळा तोन कामी पडिया। जरा हिम्मतेती लढिया तो समाज मारो आंग बढिया। वाई कोनी जावर बलिदान, जगे मा इतिहास घडिया। अब एकी जावा भिया समाजेर माई। हा भाई बाबा। क्रांती घडायेरी वेळ अब आई। ओ लोक जरी डाव रमिये माई माई। वा, वा। ए मत फस जाओ जो लालचेरे माई। वेळा पडिया तो लोई रडिया रे। वेळा तोन कामी पडिया। हा। जरा हिम्मतेती लढिया तो समाज मारो आंग बढिया। एकी चावच भिया। हाव। समाजेर माई। बस, बस रे दे। क्रांती घडायेर आब वेळ आई। हाव। कोनी? हा। पण येरे करता काय? समाजेर माई क्रांती जर लायेर विय। हा, हा। समाजेर माई, समाजेर इतिहास जर कतीतरी वा। लखा जायेर विय। हाव। तो एक वेळू गरजेर छ। चालू कर। हाव। हा। अब जरी लोक डाव रमिय माई माई। हाव। रमेच वाळ छ लोक। हाव। मंत्री तंत्री काही सदर छ काही। छेनी। कती न कती समाजेन लालचेर माई भुलायच वाळ छ। वा, वा, वा। तो भिया, हो। लालचेर माई मत पडजो। लालचेर माई पड जाया, हा बा। तो ई वेळ निकळन चली जाय। वा, वा। कोनी काही? हा। आंगेर आयेवाळ पिढी हा, धोके बर्बाद वे जाय। वा। कोनी? हा। पण आंगेर पिढीन काय? कतीतरी हा बा। संधी मळी जाय। हा, हा। करताई हमारो समाज वा। हाई पाऊल वठाय छ। वा, वा। तो हाई पाऊल शेवटे परत थांबी चाय। वा, वा। आरक्षणेरो मुद्दोच हा, हा। लेन आई चाय, लेन। आहे। कारण की हा। आपण जना हा बा। वते ताणी पुचिया, हा बा। जना आपले पदरेम काहीतरी पडिये। वा, वा। पडी काही? हा बरं। हा। हा। पण येरे सारू काय? आपल्याला दिल्ली ताणी जरी जायेर गरज पडी, तो जाणू पडिये। तो जाणू पडिये। वा, वा। जाणू लागिये। हा। आपलो इतिहास घडाणू लागिये, घडाणू लागे। अरे एकेती 100 विया, 100ती 1000। अरे 100ती लाख विये। वा। लाखेती जाय कोटीर पर। वा, वा। अरे जना तोन सांदी मळी रे, वेळ तोन सांदी मळी। जना हिंदेती लढिया तो, समाज मारो अंग बढिया। बोली बोली दवर बलिदान, लगे मारी दिया घडिया। म्हणजे अशा प्रकारे ती भिया वा, वा। आपल्यान संघर्ष करू लागिये। वा, वा। कोनी काही? हा, वा। आपल्यान हा। बलिदान आपण वाया कोनी जाव। वा, वा। आपण चार छिचार, हा, वा। चार आपण जवान हा, हा। बलिदान देगेरे। अरे वा। वंदुरो बलिदान वाया न जाणू। शाबास। करताणी हा। ये मुद्दे पर या ठाम रेणू। वा, वा। आणि ST आरक्षणेरो मुद्दो हा, हा। लेताणी आणू। वा। दिल्ली ताणी जायेर गरज पडगी तो जाया, जाया। आहे रो। करताणी न। हा। हमार भगवान महाराज को हाव नी। घर छ घर। हाव। गुलाब महाराज को हाव। घर असावे घरासारखे। हाव। नको नुसत्या ते भिंती। वा, वा। त्यात असावा प्रेम जिव्हाळा। शाबास। नको ते नुसत्या नाती। हाव। कोनी काही? हाव। पण घरेर माई हाव। प्रेम चावच। हा, हा। कोनी काही? वा, वा। आणि घरेर माई चतुराई बी चावच। वा, वा। पण हाई चतुराई केर हातेम छ? बाईर हातेम छ। कोनी काही? हा। पण हाई वा। बाईर हातेर माई वा। घर स्वर्गेती सुंदर छ। सुंदर बन जावच। वा, वा। पण बाईर हातेम चतुराई चाव, चतुराई। चावे। भजन कजे। हा। बाई तारे हात माई घरेरी चतुराई। ए, ए, घरे बसे दिया छोरा। छोरी छोरा नाती पोतेना, ए, ए, समोसा करे। ए, ए, बाई। दो चार वाजता उठ बाई। वा, वा। सरा सारवण करे। ए आंघोळी स्नान करे। घरे माई धूप दीप तुळशीन पाणी घाले। पछ वत प्रभाती लक्ष्मी फेरी आवछ। वा। पण वो काई काई लेन आवछ। उठन बीत आतो सोरे। घरे माझे दिया छोरा। छोरा नाना दी बोलेना, एदा, एदा, चौदा कराया ओ जेदा। ए, ओ बाई 4 वाजता उठन। वा, वा। चला सारवण करले। ए भ्या बोल। ए आंघोळी स्नान करे। काय? ऊ धन बीज आछो सोरे, घर माथे दिया छोरा। हा भाई। छोरा नाती बोले ना, एदा, एदा, 14 घर आओ। पछ जो बाई 4 वाजता उठती विया। वा, वा। आंगणेम सडा सारवण करती विया। हाव रे। आंघोळी स्नान करन। हा, हा। देव्हारार माई। वा। धूप दीप। वा। अगरबत्ती लगाती विया। शाबास। तुळसीन पाणी घालती विया। हा, हा। जर वो टाइमेन 4 वाजता लक्ष्मीर फेरी आव। वा। जर वो आंगणेर माई। वा। अशी स्वच्छता देखताळीन। शाबास। पछ वो लक्ष्मी काई काई लाव। वा। वो आछो धन भी लाव। हाव रे। आछो सौर्य लेन आव। वा। कोनी काई? वा, वा। आणि वो घर स्वर्गेती सुंदर बन जाव, सुंदर। बाई तारे हात माई घर जगू। एरा, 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 बसेटिया छोरा। तेरी छोरा, लाला बोले ना, एरा, एरा, 14 घर आओ। हे घरे माई प्रेम जिव्हाळा। वाह। हे सासू ससर, वाह। जेठ देवर, वाह। केरो कर सन्मान। वाह। हा, जो बाईरो असो प्रेम जिव्हाळा घरेर माई। वाह। सासू ससरे परिया, जेठ देवरे परिया। हा। प्रेम जिव्हाळा करती विया। वाह। मुंडेती मीठो बोलती विया। कोनी काई? वाह। अन आछे गळेती रेती विया। हा। तू साम का केरा जग माई रे बाई तू। एरा, घरे माथे दिया छोरा। हा। तेरी छोरा, नाना दी बोले ना, एदा, एदा, 14 घर आओ। ए, अरे सुसंस्कारी याडी, जेरो बाप विद्वान। ये ब्याबो। ए, वरो पेट जन्मेन आछी आवे संतान। आहा। कोनी काई? अरे जेठ देवर सासू ससर, वाह। केरो करे सन्मान। आहा। तू साम का केरा जग माई। ए भाई तू, तेरा घर माथे दिया छोरा। तेरी छोरा, लाला दी बोले ना, एदा, एदा, 14 घर आओ। पण अशा प्रकारेती वा, वा। जे घरेर माई, हा, वा। सुसंस्कारी याडी विय, शाबास। बाप विद्वान, हा, हा। पण वोरे पेट आछी जन्मेन आव संतान। संतान। कोनी काई? वा, वा। जेठ देवर सासू ससरेरो, वा, वा। जो बाई करती विय सन्मान। शाबास। वो बाई सामका केराव जगे माई। वा, वा। कोनी काई? हा। अन जर 12 महिनार 12 महिना। हा, बोल। मालकेन वो कचरी एक काई अब नवीनच आज बापू। काई? वाढदिवस। हो। वायारो। जेन काई कच अॅनिव्हर्सरी काई कच? मन तो आई नी हूँ। कारण की मन छे लखणो आखी देखलो मुंडे माझो को बखणो। हाव। हाय सालगिरा। पछी एक दन हानूच बाई सालगिरा। मास्तरेर बाई। आणि मास्तर ड्युटी पर चलो जारो। वा, वा। केन मास्तरणी रेन कचे। हा, वा। तम आज ड्युटी जारे छो? जारे छो। हा। हा, वा। आज आपण केलागो, वयान केलागो 1 वर्ष पूर्ण वेगो। वेगो, वेगो। हा। हा, वा। पण येर करता काई करू? काई? मार सारू केलागो, आज केलागो, आपले वाढदिवस, वायार वाढदिवस काई लावाल छो? काई लावाल? हा, सालगिरा ना। बरोबर, काई बाबू? सौभाग्यवती विमलबाई कैलास राठोड। 21 रुपया। ये बाई सामती 21 रुपया। दुर्गाबाई लक्ष्मण राठोड, कुणालेर आई। वा। वा। या हानूच जर बालबच्चान संस्कार रखाडे, प्रत्येक कुटुंबेर माई जर असे सुसंस्कारी बालबच्चा विया, शेज वर्ष द्या बस। याडी बापेरो नाम निकळत जेन गुलाब महाराज कोनी। याडीर कुस पवित्र लागच। हा, बस। बापेरो बीज बापू काय पवित्र लागच। वा, वा। कोनी काई? बाप खुर्ची पे। हाव। वो जन्मो सेवालाल, वा। वर याडी बापेरो नाम तिनी तालेर माई गाजरो करताई, हा। 21 रुपयारो बहुमान प्रसाद वधी केरा मला। विष्णु भाऊ शामराव आडे, घर मालक, इंदूर सामती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। आई बार आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। हा। खरं? काय? पछ, हा, बाई केलाग मार सारू काहीतरी भेट लाव। लाव, लाव। पछ काई भेट लावू? काई लावू? काई लावू केलाग। हा, वा। जना बाई केलाग। हा। देख। काई? भेट केलाग आस लाईची। कस रे बाबू? की जो आबे ताणीन हा, वा। कोई वजाय कोनी विया। हा, वा। वस वस्तूला केलाग मन भेट दे। बाप रे। माटी कच काई हरकत छेनी। हा, वा। ड्युटी परती छुटो। छुटो। दी चार दुकान दिटो। हा, वा। जना पछ आब नगारावाळे तबलावाळे वत गो। हा गो। पण वोन काई कच, दादा, अशी वस्तू देतो के लागो। कधी वाजली नाही। आतापर्यंत जो कोणी वाजवली नाही, ती वस्तू दे के लागो। वा रे वा। दुकानदार रे कच भिया। हो। जे आबे ताणी वस्तू वाजीच कोनी। हा, ऊ द केला। हू मार दुकानेम आईच कोनी तो तोन दू कदेती। वा, वा। कहा? का? कि वरकंदी वस्तू पूर्ण चलेगी नी। हा, बोले। ढोलकी चलेगी, खंजेरी चलेगी, नगारा चलेगो, तबला चलेगो। हा, बोले। सारी वस्तू चलेगो, ढोल ताशा असे चलेगे। चलेगे। पण आतापर्यंत जी वाजवली नाही केलाग वस्तू, ती माझ्या दुकानात आलीच नाही केलाग। अरे वा। पछ माटी विचारे पडगो। हाव। सेनगामे सरीक सिटीम गो। गो। वत धुंडो। हाव। वतई वस्तू मळी कोनी। हा। हिंगोलीन गो। वतई हिंगोलीन मळी कोनी। वा। औरंगाबाद सरीक सिटीम चले गो। गावात चले गो। आणि वत तार सरीक गो माटी आंगेती विद्वान भेट गो। मग करा गो। अरे गुरुजी केला एवढी किंमत? हा। भा केला गो। मार सवार केला गो, वाढदिवस केला गो, म्हणजे सालगिरा। वायर सालगिराच केला गो। आणि बाई आस वस्तू भेट मांगीच केला गो, की जो आबे ताणी वजाय कोनी। जकोणला। हाऊ वस्तू मांगीच केला गो। वा। अतरा गाम हिंडन आईच। हा। हिंगोली हिंडिया, सेनगाव हिंडिया, जिंतूर हिंडिया, औरंगाबाद येता आवगो। तरी केला वस्तूर काही पतो छे। वा, वा। काही वेंडोची केला भला। हा। आपल्या शेजारीच छेनी केला गो। काही? अतरा घरमा काय यार गरज छे? हाव। वतच छेनी केला वस्तू कना। चाल केला सोबत। गे। लाय कमारेर दुकाने। हाव। कमारेर दुकाने बोलाय। एक घड्याळ। कमारेन कचे? हा। दादा, जी वस्तू केला आतापर्यंत वाजवली नाही, ती द्या केला। ती वस्तू द्या केला गो। वा रे वा। पण ऊ केला बा, वजायर वस्तू केला गो, वन येरकन केला गो। ताशा माशा बनावाळे कन मारकन कशी रही? हा वय। कोनी केला गो। हा। कोर हांडी लिदो। लिदो। माटीर हातेम दे दिनो। हा। एक कपडा लिदो पातळो सो। वा। कपडा दे दिनो, चाल केला सो। हा। आवगे हानू पांदीर माई। हा, मोटो झाड दिटे। मोठे झाडे बाग्या मंगाळो। बेटो तो। माखीर लुंदा तोळी दे, हांडीम भरली दे। हा। अन गच मुचकाडो बांधीने। बांधीने। डिगरे आहे। आवगे बाई कन। सालगिरा। हा। सालगिरा सदरे दच काय? हा। पछ आब? आव। माटी कचे? काय? तू जे वस्तू मंगाई ती जको वस्तू लाई चुक लागो। वा, वा। हाव। हाव। पछ आब बाईर कमी हारी काय काय? बाई बाबा, कुकडी दाखल वचकळ री। पछ मास्तरेर मास्तरणी। हाव। चीफ साहेबेर साहेब, वा। पोलीस वाळेर साहेब, वा। अब नोकरी वाळ के काय हाय गईच काय? वा, वा। अशी बाई मन कर कशेन बोलावो? अशी बोलावो। येडी बाई। हा। आची आची बोलाय, वो सर्विस वाळे। हा। हा। अन पछ केला गा बा। हा। अॅनिव्हर्सरी मनायर छे। हा। पण अब कु मनायर छे? वा। पण मालकेन केना की? हा। अन मालक बी केना को। हा। देख, हाई वस्तू आस, हा। तो जू वजा तू आव। जू वजा। जू वजा। वा। इतार हवाली कर दिनो। वा रे वा। पछ बाई काई कचे? हा। देख केला गो। हा। अब हमेन वस्तू केला गो मळगी छे। हा। अब हमार हुश हे वस्तू हम नाचे वाळी छे। वा रे वा। हम घरे मध्ये कतरी जरी बरकाई, तरी तो घरेर कडी काढेर छी। वा वा। चलेगी बाई। चलेगी। दी चार पाच बाई मनक्यार हातेती पूजा पाती करना की। भारती कडी लगाना को बा। हाव। हाव। अन अब हांडीना जसे घाणू झोकळो दिनी। दिनी। हलायन कीदी। अब माहिती गुचका उठो। वा, वा। अब कपडा ताड जन कपडा कुवाज। बुई, बुई। हा। जन माटी बाई कच। हा। बाई काय वस्तूच केला बगर वजायरच वाजरीच केला। वा, वा। बगर वजायरच वाजरीच। वाजरीच। वा, वा। हाव। हा। पण बाई केला आज वस्तू एमाई छच काई। वा, वा। अब येदुर हा। नाचतो नाचतो उल्हासेर माई आवगी। वा, वा। एमाई आस वस्तूच काईच केला बगर वजार वाजरीच। हा, वा। जसे एक छोडन देखा केला। देखा, देखा। अब आकाती उकाती माखी। हा, वा। अब हाय गाई करच काई महाराज। हा? जो काही हांडीरो मुचकाड छुटो। वा। माहिती काही लुना छुटो, माखीरो कळप उठो, जुच मुचकाडे पर बेठो। पण कत कत काटी जेर मेलच काही मार। बाई ठो ठो बुंगडी मारन नाच, ठो ठो बुंगडी मारन नाच। हा, माटी दुसरं कवाड काढे जाव पोलीस वाला जन मास्तर का, काढमात वंदूर नाचेर हुसवेद। वो काढमात वंदूर हुसवेद। अरे बस मास्तर है ना, मास्तरेन मास्तरनी वळखाणी आयेनी। वा। चीफ साहेबेन वर चीफ साहेबनी वळखाणी आयेनी। अरे वा। असो ताल वेगो महाराज। हा। या अनवर श्री मन वाढदिवसेम काई पडो कोनी। वा वा। येरे सारू, हा। या तमे जर इतिहास घडारी विया, वा वा। तो कुणालेर याडी। हाव। कसो उल्हासेती? हाव। 20 रुपया, 50 रुपया छोडीच का? छोडी। आज वर छोरा लारोच कर। जगेर माई नाम कररो छे। वा वा। करताणी रे? हा। हाव, वसे गुण शिका, वसे गुण। शिका। करताणी रे? हा। एकच केर छे। काय? की बाबू, हो। बालबच्चान संस्कार आछे शिकाव, आछे। शिकाव। आछे वळण रे दीदो, आछे धोरण बसारो मेलो सा। ए सुरवीरेरो इतिहास, ए बाई, असो। इतिहास। आछे वळण रे दीदो, आछे धोरण रे। अरे संस्कार देखो वो सीधा माथारे। हे जनमेन लाई बाळ आसो सूरवीर, हाते माई दिनी रे लकडीर तलवार, इंग्रजेन हटा दिनो देशेर बार। भारतेरी रखाड़ गो शान बाई बार। वीरेरो इतिहास रे। अरे संस्कार देखो वो जीजा मातार। बाबा। जनमेन लाई बाळ आसो सूरवीर, हाते माई दिनी रे लकडीर तलवार, इंग्रजेन हटा दिनो देशेर बार। भारतेरी रखाड़ गो शान बाई बार। पछे आज 12 महिनार 12 महिना। हाव। वो बालबच्चार वाढदिवस मनाताणी केक काटे पेक्षा, हाव। वो ठाले फुगा फोडे पेक्षा। वा, वा। हाव। पछे ईज केक कना काटो छो? अरे वा। की जना बालबच्चान संस्कार तम आछे दियो, वा। वो आछी पदे पर जाए। जन। कतीतरी डॉक्टर बणिया, वा। कतीतरी PSI बणिया, वा। कतीतरी मोटो अधिकारी बणिया, वा, वा। जना वोर वाढदिवस मनाव। वा। कना? हा, जना। वो नाम कमान आहे जना। वा। तब आबज काई नेमका दिवो लागरो छे नु, दिवो फूक मारन बला नाकरी छो। वा, वा। हा? बला दन तुम काई करे? हा। हा। मन काई कोनी करे रे? हा। कोनी? हा। पण फटेकडा कना फोडो छो? आवाज आई की जना। हा। वो जना आछी पद जित्ताणी आहे। जन फोडो। कोनी काई? हा। जन फटेकडा फोडो। या बी जना वो डीले पर गलाल नाकन आहे। जन फोडो। जन फटेकडा फोडो। वा, वा। मग व्यासपीठे खोटो कोनी केरो महाराज? हा, वा। मार बालबच्चार एकेरी में वाढदिवस मनाय कोनी। पण आसो वाढदिवस साजरो कीदो, वा। 3 लाख रुपया खर्च कीदो। बापरे। कना? तोनी मालम छे, तू जाय तोनी। लागो जना। जना छोरा सर्विसे लागो। जना। जना वाढदिवस साजरो कीदो। हाव। तीन गामेर माई मिरवणूक काढो। हाव। हा। हा। पण वसे काहीतरी बालबच्चान संस्कार दो, वा। वसे बालबच्चान घडाव आणि वोरे बाद केक काटो। वा, वा। हा। अब केक काटेपेक्षा काई? वर कर्तबगारी देखन, वा। वन पुरस्कार दो, वन पुरस्कार। पण बाळपणेर माई जिजा याडी संस्कार दिनी शिवाजीन। बाळपणेम शिकाई लकडीर तलवार। वा, वा। कोनी काई? हा। आणि ऊ तलवार वन कामी आई। वा, वा। कना? खरा। जना इंग्रज सरकार, हा, ये देशे परिया राज कीदो। अत्याचार कीदो जना। वा, वा। कोनी काई? हा, बा। हा। हा। आजी अंतराज ने केतो। काई? अरे भगत सिंगेरी देख विद्यावती माता। हा, हा, हा। असो जलमेर लाई तो विद्वान बेटे। वा, वा। ए ब्रिटिश सरकार खादो मुकी लात। ए फांसी पर चढगो तो हसता हसता। आसू कोनी आये दिनो आखी माई। ए माई। युवराज रामराव आडे ये भाऊ सामती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। आई बार आशीर्वाद चालू छ, सुरुवात। हा। जना। काई? अरे भगत सिंगेरी वेगी विद्यावती माता। असो जलमेर लाई भळा विद्वान बेटा। वा। वो ब्रिटिश सरकार खादो मुकी लात। अरे फांसी पर चढगो तो हसता हसता। वो नाम लखायो इतिहासे मा बाई। अरे सेन हात जोडन विनंती छ मार, बाल बचियान दिजो आछे संस्कार। बाबा। अरे छिचारून शाळा शिकाव भरपूर। हा। बाल बचियान शाळा शिकाव। वो शाळा शिकिये, विद्या शिकिये। अरे मोठे मोठे बण जाये वो ऑफिसर। वा। जना लोक तमार कीर्तीन वो गाऊ करे। दास विठ्ठलेरी सेना पुकार भोळी बाई बा। बालबच्चान नानक्या पळेर माई वळण लगाव। वा, वा। बाळपणेर माई। हाव। जना कुळो बालबच्चा रच। हाव। एखादी देखनी, काई? एखादी कुळी लकडीन तम नवा नाको। कुई नव जाव। नव जाव छ। हाव। आणि ऊच जर झाड वेगो तो? नवेनी। हाव। पछ आईनी। पछ हाते बाईनी। वा, वा। बालबच्चा नानक्या रच ठालक संस्कार आछे लगा देणो। वा, वा। बालबच्चान आछे मार्गे लगा देणो। हा, हा। पडी काई? पछ सेना हात जोडन विनंती छ मार। वा, वा। छिचारून शाळा शिकाव भरपूर। वा रे वा। पडी काई? हाव रे। वो बळियांग मोठे मोठे ऑफिसर। शाबास। जना लोक तमार कीर्तीन गाऊ खर। वा, वा। हा। हा। पण आज रामराव बुवाजीर एक भजन बोलायला पण वेळ वेगी। वेगी। हा। हा। वेळेन बंधन छ। हा। बापूर एक भजन बोले वाढू। हा। बाबा। बस, हा? हा, हा। वेळ आहे। हा, बोल। हा। पछ, हा। अतरा बोलतानी न, हा। वो भगवान परमात्मान आपण विनंती न करता, हा। वेळेन बंधन छ, आताच थांबा। हा। बोलता बोलता शब्देरा शब्द वेगे। वा, वा। बेटी मंडळी पाव दर्शन लुचू। हा। आणि मार कार्यक्रमेन आता विराम लुचू। कारण कार्यक्रम, हा। खूप काही असो सुंदर वियो। वा, वा। कारण विश्वनाथ महाराज को हमार सामू कार्यक्रम कलाक महाराज हानू मेरा झगाच रच के लागू। वा, वा। पण कोनी वेनी, दिशा पकडन चाले तो काही वेनी महाराज। वा, वा। एखादी घोळ घालेवाळा आवगो तो वे जावच। वा, वा। पण वो घोळ घालेवाळेन से पब्लिक केरो वन केरो एकच की भा समाजेन, हा। काहीतरी दिशा मळ, वा। वसो बोलते जाओ ना तो काहीच मत बघते जाओ। हाव रे। अब काही काही दिशा देरेच, देरेच। आणि काही काही दशाम झेलले जारेच। वा, वा। कारण समाजच समाजेन लुटरोच महाराज। वा, वा। समाजच समाजेन लुटरोच। वा, वा। कोनी काही? हा, बा। आज गरिबी माईती समाज आंग आय हुओ। वा, वा। हो समाजेन आपण परत जर गरिबीम ले जायेर प्रयत्न करिया। जम्यावच। तो आपण कविकार ठेराया काही? कोनी नी। कोनी काही? हा। हा, हमार गुलाब महाराज को। हा। जहाँ न पहुँचे रवि वहाँ पहुँच गए कवि। कवि, पछ कवि न कवि हिसाबे तरी हो। हा। कोनी काही? हा। मस्त चाले तो काही हरकत छेनी। हा। जेन जसं पट वसं सांभळच, जेन जसं पट वसं बोलच। हा। पण बोलता बोलता, हा। शब्देरा शब्द वेगे। हा। तो बेटी मंडळी पाव दर्शन लुचू। हा। मार कार्यक्रम मार पुरता विराम लुचू। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय नाईक साहेब, जय।